संभाले वे ही डाढ़न ज्योति दे तू पाणु संभाले वे ही डाढ़न ज्योति दे ही डाढ़न ज्योति दे ही डाढ़न ज्योति दे ही डाढ़न ज्योति दे। अयूब, जॾहिं तू फैसले में राज़ी न आहे, वो लाज़मी न आहे त तू फैसले में वञी। अगल खान जेकॾहिं मां फैसले में न वियुसि न त जेको इहो हयात खान आहे न गोहर खे ॻाल्हियुनि में मुंझाए मारींदो। महलायती मानी टुकुर करे उते असांखे पहुचाइजो। ईअं न त असां उते साणा लॻा पिया हुजऊं, तव्हां हिते खिल में ॿुटियूं पई हुजे किट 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 किट। न त ख़बर अथव न अमीना सां अलाह राज़ी आहे, ॿिए कंहिंजी परवाह ई कान्हे। हिन गाॾीअ जी ब्रेक सॼी हलीने धूड़ में हणो ऐं अहिड़ी त तेज़ ब्रेक हणो कि सॼी धूड़ उॾड़ी वञे जे ॿुथ में पए। अयूब जेकॾहिं फैसले में अचे न त असांखे ज़हर जो ढुक भरे सब्र करणो आहे, ॻाल्हियूं हर हाल में निबेड़ियूं आहिनि। वैसे अयूब जा लफ़्ज़ गोलीअ खां वधीक ख़तरनाक अथई। कुझु बि हुजे पर मुंहिंजे करे इहो ज़हर जो वटो तोखे ॾियणो पवंदो कादन। ही डाढ़न ज्योति दे मां चैन खूननि जो बहा 12 लख हिननि कादन वारनि खे भरे थो ॾियां। पर मुंहिंजो हिकिड़ो शर्त आहे। शर्त मुंहिंजो इहो आहे त हिन मुराद जी मुंडी मुंहिंजे हवाले करे। बस बस अयूब बस, ज़ुबान संभाले ॻाल्हा। 12 लखनि जे एवस मुराद त छा, पर मुराद जो वार बि तुंहिंजे हवाले कोन कंदुसि। छो कादन छो? तुंहिंजे भाइरनि सां तुंहिंजो रत जो रिश्तो हो त छा असांजे भाइरनि सां असांजो पाणीअ जो रिश्तो हो जेको वयो सो छुटो? न कादन न, तो असांजे जिगर जो खून वहायो आहे ऐं खून जो बदलो खून ही हूंदो आहे। इते रखीसि, इते रखीसि। कादन मां मञा थो त तव्हां असांखां ॾाढा हो, पंहिंजी अखियुनि सां ॾिसो। हाणे मुंहिंजो सुतल शींहुं जाॻियो आहे, सुतल शींहुं। हाणे तव्हांखे हो ॿुधाईंदो त अयूब आड़ी कापा, आड़ी कापो छा कंदो? तव्हांजी असांजे साम्हूं औकात कड़ी आहे। तो असांजे सब्र खे असांजी कमज़ोरी समझो, पर हाणे भुलिजी बेड़ी गलती न कजाए, न त तुंहिंजा ई बलूंगड़ा घिटीअ में तोखे तड़पंदे नज़र न अचनि त मुंहिंजो नालो बि गोहर न आहे। गोहर जज़्बात खां हटी करे सोच, ठाम ई तव्हांजो भलो आहे। ठीकु आहे, तव्हां चाहियो था न त असीं ठाह करियूं। तव्हांजी इज़त जे करे असीं बिल्कुलु ठाह था करियूं। हयात खान सुभाणे सॼो ॻोठ घुरायो ऐं सॼे ॻोठ जे साम्हूं इहो कादन ऐं कादन जा भाइर पंहिंजूं पॻूं लाहे अयूब जे पेरनि ते रखनि। बस अयूब, माफ़ करे छॾींदोसांइ। अॻिते हिकु लफ़्ज़ न ॻाल्हाइजे। बस कादन बस।
वैसे हिननि जूं दिलियूं नफ़रत सां भरियल आहिनि। हाणे इहो ठाव कॾहिं बि कोन थींदो। ऐं वॾी ॻाल्हि त हाणे असांखे इन ठाह जी ज़रूरत बि कोन्हे। उथ चाचा, उथ त हलूं। अयूब खे तव्हां शैतान सम्झंदोसि, पर ही त शैतान जो पीउ निकितो। गदन इन जो बिलो कर कुझु तमामु जल्द। अहमद जी त हिक टंग भॻी इन अयूब जूं ॿई टंगूं भॼंदुसि, तुंहिंजे जे पेरनि में उछलाईंदुसि। इहो मुंहिंजो तोसां वाइदो आहे। ऐं पोइ न अयूब खे ख़बर पवंदी त हयात ख़ान उहो हाथी आहे जेको लत ई हिक रखंदो आहे। हमरा पूरो हाय हाय, मूं त सम्झो फ़ैसिलो थी वेंदो, पर जेसि ताईं इहो अयूब जीअरो आहे न तेसि ताईं कुझु बि कोन थींदो। अम्मा हाणे मुंहिंजो छा थींदो? अम्मा अदा जो हाणे बिलो कर, न त अदा हथनि मां हलियो वेंदई। पिणे जा प्रकार ॾिठा अथई, इन जे हूंदे तोखे संग केरु ॾींदो? दिलि धोई धकी ते रखी छॾ बस। मुल्क में जेकॾहिं बारशिला लॻंदी न त बि हाजो चवंदी इहो बि ॾोह मखण मवाली जो आहे। जेकॾहिं मखण मवाली भंग न पिए हा न पोइ सॼो मुल्क ई सुधरी वञे हा ऐं सियासतदान बि ईमानदार अचनि हा। मुल्क में मार्शला लॻे न लॻे, पर जंहिंजी बि नज़र तोते थी पए न ओ उतां ई थो वापसि भॼे। कुझु ख़ुदा ख़ुदा कर। शादी मुंहिंजो पुटु बशीर कंदो, को मां थोरो ई थो कयां जो माण्हू मूंखे ॾिसी हटी था वञनि। हा हा, बशीर शादी कंदो, छो न कंदो? पर जेके पंहिंजी न्याणी ॾींदा आहिनि न पहिरीं अची घर ॾिसंदा आहिनि, पोइ घर वारनि जा प्रकार ॾिसंदा आहिनि, पोइ पंहिंजी न्याणी ॾींदा आहिनि। हाणे हिते तुंहिंजा प्रकार ॾिठा अथई पंहिंजा? केरु पंहिंजी न्याणी ॾींदो? कंहिंखे न्याणी कड़ी आहे? जेकॾहिं मुंहिंजा प्रकार ख़राब आहे त पिणे अंधो जो मुंहिंजी गिची में अहिड़ी बला हणी वियो। पाण वञी ख़ैर सां क़बर में आरामी ॾियो ऐं मुंहिंजे लाइ ज़िंदगी भर वैल करे छॾे। यादि रख आजो, तुंहिंजे पीउ खे क़यामत वारे ॾींहुं बि कोन बख़्शींदुसि ऐं इहो पंहिंजो हक़ हिसाब वठंदोसांसि। मुंहिंजी ज़िंदगी तो रद्द करे छॾी आहे। आउं चवंदी बस कर, अॻिते जे हिकु लफ़्ज़ बि ॻाल्हायो अथई न सुठो कोन थींदई। मुंहिंजे मरहूम पीउ जो नालो थो खणी उन तुंहिंजो छा बिगाड़ियो? उन जा अहसान विसरी वई हलिया। अॼु मुंहिंजो पीउ तोखे यादि पियो आहे। तो वारो पीउ तो जहिड़ी आफ़त मुंहिंजी गिची में हणी वियो आहे। अञा चई ते छा बिगाड़ियो अथई? अब बोल हे मां हथ तो ॿधाव, चओ त पेरे पवाव। मां शादी कई बस कई, पाण में न विढ़ो। ही झेड़े खां मुड़ंदो? खुदा जी कान्हे खे मार पवे, मुंहिंजे पीउ ताईं रसियो ऐं शुक्र कर जो मिली आहे यार, नाथी त ॾींहं जा तारा नज़र अचनि यार। ॻाल्हाए थो मुंहिंजे पीउ जो न नालो वठंदो कर। इहो त मुंहिंजो निभाग, हिकु थियुसि मवाली, ॿी अहिड़ी बला कंध में मुंहिंजे त जीअण ई जंजाल करे छॾियो आहे। बस कर हाणे, चुप कर। जंजाल अहिड़ी ज़ालूं। अदा उड़िस ये काड़ो तितर वञे पियो। इहो निभागो काॾे पियो वञे? अदा तोखे ख़बर न आहे इहो काड़ो तितर अयूब आड़ी का बि वॾो ख़ुशाम थी अथई। वेंदो हूंदो आकिल खान ॾांहुं, ॿियो काॾे वेंदो? इन जो कमु ई इहो आहे, चापलूसी करणु। अदा उन ॾींहुं बि न काड़े तितर खे आकिल खान जी गाॾी ॻोठ छॾे वई हुई। अदा मंसूर, हिनखे जिते मुफ़्त जा टुकर मिलंदा नी उते वञी किरंदो। अदा पोइ छा सलाह तुंहिंजी? जीअं इहो काड़ो तितर मोटे त कयूंसि पूरो न कजोसि, बाक़ी जंगू बाहूं भञी खट फेरो कयोसि। वते थो टाड़ू हणंदो त अयूब आड़ी कापा। अदा जेकॾहिं इहा ॻाल्हि आहे त पोइ मोल ॾिसंदेसि, हिन काड़े तितर खे ख़बर पइजी वेंदी त पीरल जॾहिं पंहिंजीअ ते ईंदो आहे त पोइ पहाड़ बि पुरज़ा थी वेंदा। अॻ में ई ॿिनि खूननि मां जान मस छॾाई आहे।
अदा टंकू बाहू भनी अधमो करे छड़ियूंस। मंसूर मां शहर मां मोटा न त इहा ख़बर ॿुधां त अयूब ऐं अहमद खट भेरा थिया आहिनि। ख़बर पवे न त कादन जो कर दुश्मन जी ज़िंदगी ज़हर आहे। अदा तू बेफिक्र रह, इहो ई दवा को ॿुधा थी। ओ जज़्बाती साहब थोरो ख्याल सां अॻु में ई पूरो लॻो पियो आहे, मता ओलो सोलो धक लॻी वञेसि ओबासी बि नसीब न थिएसि। अदा तू बेफिक्र थी वञ, नांग भी मारबो ऐं लठ भी बचाए भी। अथव कारड़ो तितर हथनि मां फुर करे निकिरी वेंदो आहे। अदा असां बि उकाब वारी अख रखूं था, जेकॾहिं थोरो हेॾे होॾे थियो त बाज़ वांगुरु झटे वठंदासीं। तव्हां भाइरनि जी दुआ खपे। हिन भेरे हयात खान जा त अहिड़ा त पेर कढंदुसि जो चोटीअ पर जी पट ते किरंदो। ॾिसजांइ ॻाल्हि इहा आहे त जे तूं राज़ी हुजे त मां तोखे राणीअ जो संग मुराद सां कराए ॾियां। चाची जेकॾहिं तोखे एॾो ई लाचार आहे त तूं उनखे रिश्तो पठाणीअ जो छो नथी ॾी? ही ॾाढन जो थी ॾे। सफ़ा उदास लॻो पियो आहे। छा ॻाल्हि आहे? सोचियो हुयुमि त ठाह थी वेंदो, सभु दुश्मनियूं ख़तम थी वेंदियूं, अदीअ जो ॿार बि पंहिंजी कुल्हनि तां लाहींदासीं, ऐं तुंहिंजी शादी बि वॾी धाम धूम सां कराईंदुसि। पर अफ़सोस सभु ख़्वाब चिकना चूर थी विया। अदो ठाह न आहे थियो न त ख़ैर आहे, माण्हू ख़ुशियूं त करे सघे थो न। सोढल तव्हां कादन खे कोन था सुञाणियो, वॾो शरारती माण्हू आहे। जॾहिं बि असां ख़ुशियूं मल्हाईंदासीं न त अची उन्हनि में ज़हर ज़रूरु मिलाईंदो। तो लाज़मी न आहे त असां शादी धूमधाम सां कयूं। जंहिं शादीअ में ख़ुशी न हुजे उहा शादी कहिड़े कम जी? वॾा आहियो अदा, जीअं तव्हांखे मुनासिब लॻे। हाय हाय, अलाए कॾहिं शादी थींदी। कासिम, ही कम खां वियो हलियो। अदा तो त हिन जा सुतल अरमान जाॻाए छॾिया। अदो जेकॾहिं सच पुछी न त मासात नसीबा खां सवाइ मूंखे राति जो निंड ई न ईंदी। सोढल तूं घबराए न, रुगो फ़सुलु खणूं, पोइ तुंहिंजी शादी धाम धूम सां न ई पर सादगी सां ज़रूरु कराईंदुसि। अदो सच सच थो चवां। हा भॼाई खैरा
अदा वॾे जे कम सां पिया वञूं। ही वॾा केॾा कया अथव? भाॼाई लठ हथ में हूंदी न त भौंकण वारो कुतो त छा पर चक पाइण वारो कुतो बि वजो न ईंदो। जॾहिं डंडो हथ में ॾिठऊं न त पोइ पाण ई सम्झी वेंदा त पीरल जॾहिं पंहिंजीअ ते ईंदो आहे त पहाड़ बि पुरज़ा थी वेंदा आहिनि। हाणे निकिरण वारी कयो, बाक़ी भाॼाई जे हवालनि में बीहजी वियासीं न शिकार निकिरी वेंदो हथनि मां। बीहो बीहो, अजायो को ध्यान न करे विझो। भाॼाई जॾहिं अदो वॾो बि असांखे ध्यान खां नथो रोके त पोइ तूं छो थी रोकी? तव्हां जा इहे जेके पेर आहिनि न कंहिं आड़ाह में न वञी पओ। वाह खपे तुंहिंजी भाॼाई, अञा ताईं उहो मां पुट ई न आहे ॼणियो जेको असांखे आड़ाह में हुजे। अचो अचो जल्दी कयो। साधन न पाण ई सुधरियो न वरी भाइरनि खे सुधारियो। अलाह साईं राम करे, अलाए छा करे ईंदो। इहो अकल खां न भला हिन चक्कर तव्हां पंहिंजी पोज़ीशन कीअं था ॾिसो? जेकॾहिं हिन चक्कर इहो खड़ग तव्हां खां खटे वियो न पोइ सही है फाता जी सरदारीअ ते। अयूब तव्हां भाइरनि जी दुआ खपे। हिन भेरे हयात ख़ान जा त अहिड़ा त पेर कढंदुसि जो चोटीअ पर जी पट ते किरंदो। ॾिसजांइ। हाई शाबाश, इएं को कजाए रिस। इन हयात ख़ान खे वारो पटे पटे मुठीअ मां वठी फेराए फेराए या मुठीअ जी पट ते ढड़जांसि जीअं सभा बेहोश थी वञे। ये कातन वारा हथ पेर मटींदा रहनि तॾहिं बि होश में अचण जी ॻाल्हि ई न करे। ईअं ई ॾिसंदे अयूब, जेकॾहिं तव्हां भाइरनि जो साथ रहियो त हयात ख़ान सां अहिड़ो त हशर कंदुसि जो सॼी ज़िंदगी मुंहिंजे साम्हूं बीहण खां तौबा तौबा कंदो। बाबा असांजे ॻोठ जा 20 खन घर छॾे बाक़ी वोट पंहिंजा सम्झे। हिकु हिकु वोट मूंखां गणे वठिजे। जेकॾहिं हेॾे होॾे हिकिड़ो वोट थियो न त तोसां मुंहिंजो वाइदो आहे ॻोठ जे चौक ते बि मां पंहिंजी ॾाढ़ी कुड़ाईंदुसि। तोखे त ख़बर आहे न त मुंहिंजो नालो अयूब आड़ी काप आहे। अयूब आड़ी काप। अयूब अहिड़ियूं भलायूं कई न त पोइ तोखे हयात ख़ान जी मिट्टी मां पलीत करे ॾेखारींदोसि। न न न न न न मूंखे रुगो हयात ख़ान जी न इन कादूअ कारे जी मिट्टी पलीत करणी आहे। मिट्टी पलीत करणी आहे। अयूब ख़ान मां तोसां गॾु आहियां, पोइ फिकर छो थो करे? जेकॾहिं तुंहिंजे दुश्मननि खे गोॾनि पर न चुकायां त मुंहिंजो नालो बि आकिल ख़ान न आहे। अदा गुलण मूंखे हिकिड़ी तोसां ॻाल्हि करणी आहे। ॻाल्हि इहा आहे त जे तूं राज़ी हुजे त मां तोखे राणीअ जो संग मुराद सां कराए ॾियां। चाची जेकॾहिं तोखे एॾो ई लाचार आहे त तूं उनखे रिश्तो पठाणीअ जो छो नथी ॾी? मूंखे मुराद जो लाचार कोन्हे अम्मा, मूंखे रुगो तुंहिंजे पीउ जो लाचार आहे। अम्मा अलाह त अदे गुलण खे वॾी हयाती ॾींदो, पर जे न त पोइ तुंहिंजो छा थींदो? चाची तूं रुगो इन जे लाइ थी परेशान थिए न त बाबा खां पोइ मूंखे केरु पालींदो? अलाह वॾो आहे, अलाह सभिनीनि जो आहे, मां पाणे पली वेंदमि। अमीना 100 दफ़ा सम्झायो तमें त तूं हिन राणीअ सां कोन पुॼी सघंदी आहे। चाचा पठाणी जो वेठी आहे, पहिरियों उन जो त कुझु कयो, उन खां पोइ मुंहिंजी पचार कजो। अम्मा ओ अम्मा अदो गुलण चवे थो त पहिरीं मुंहिंजे मथां बार लायो। छा बाबा मां तो ते बार आया? अम्मा तू मूं मथां बार नहीं, पर न्याणीअ खे हिकु न हिकु ॾींहुं पंहिंजे घर त वञणो आहे न। बाबा तू फर्ज़ पूरो करण जे चक्कर में मूंखे खूह में धिके छॾींदे छा? अम्मा केरु थो तोखे खूह में उछले? गुलण जो घर सुखियो सताबो आहे। हो भागुल ॾिसे थी पई त सुख सां थी ज़िंदगी गुज़ारे। जे तूं भी उन घर में हूंदी त सुखियो टुकुर खाईंदी, को अच्छो लटो पाईंदी,
पर इन्हे खां वधीक ॿियो सुखियो घर या को ॿियो शहज़ादो कोन मिली सघंदो। चाची तूं त माठ करे वे, तुंहिंजूं सभु चालू मां चङी तरह सम्झां थी। हिन सां त चङाई करणु चङी न आहे। मूंखे छॾे ॾियो तव्हां सभई, मां शादी कोन कंदसि, तव्हां पठाणीअ जो बिलो कयो। वाह, तुंहिंजे लाइ त आसमान तां शहज़ादो ईंदो हा न? जी हा, ज़रूर ईंदो हिकु ॾींहुं मुंहिंजो शहज़ादो, तूं ॾिसंदी रहिजी हूंदी। हा ॾिसां थी। हयावती कयो, हयावती कयो। पीउ वेठो आहे, चाचो वेठो आहे, ऐं चर्चे पासियूं थियूं कनि पई। डरो वेठो। ही ॾाढन जो थी ॾे अदा लॻे थो इहो खगो मता गाड़ी ते ॻोठ वियो हुजे। छॾ दादा, अकल खान एतिरो वांदो थोड़ी आहे जो हुनखे रोज़ गाॾी ॾेई ॻोठ रवानो कंदो। सम्झां थो त हे छोरा लठियूं कयूं मुंहिंजे ताड़ में बीठल आहिनि। तूं पाण संभाले वे ही ॾाढन जो थी ॾे। तूं पाण संभाले वे